भोजपुरी जगत के एगो बहुत सुंदर गीत, जौन गीत भारत ही ना बल्कि देश विदेश में अपन जलवा बरकरार रखेले बा। जी हाँ, जौना गीत के भारतीय ही ना बल्कि ओह गीत पर विदेश यानी फॉरेन कंट्री के लोग भी काफी ज्यादा ठुमका लगावेला। जी हाँ, वो गीत के नाम है लॉलीपॉप लागेलू, जौन गीत के गायक पवन सिंह जी बानी। जी हाँ, रउरा तो यह गीत के जरूर एक ना एक बार सुनले होखेम, तो बता रहल बानी रउरा सभे से कि यह बेड़िया पवन सिंह जी के ही आवाज में यह गीत के यानी कि लॉलीपॉप लागेलू के 2 यानी कि लॉलीपॉप 2 वर्जन बहुत जल्दी रउरा सभे के बीच आ रहल बावे। रउरा सभे के ई गीत सुने और देखे के मिली। जी हाँ, रउरा सभे से मुख्य बात ई बता दे रहल बानी कि ई गीत के रिकॉर्डिंग के साथे साथे एकर वीडियो शूट भी कंप्लीट हो चुकल बा। जी हाँ, रउरा बिल्कुल सही सुन रहल बानी। लॉलीपॉप 2 में पवन सिंह जी के साथे सनी लियोनी भी काम कइले बारी, साथे साथे स्मृति सिन्हा जी भी ये वीडियो में काम कइले बारी। ये वीडियो काफी जोरदार होखे वाला बावे। ये गीत बहुत जल्दी यानी लॉलीपॉप 2 वर्जन बहुत जल्दी रउरा सभे के सुने देखे के मिली। और सबसे मुख्य बात तो ई बा कि ई गीत सबसे पहले एक टीजर रउरा सभे के भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के माध्यम से ही सुने देखे के मिली। तो ऐसे रउरा सभे कमेंट बॉक्स में अपन राय जरूर रखें। रउरा सभे के न्यूज खबर कैसा लागल, साथे साथे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देम, बगल में बेल आइकन दबा देम और साथे साथे ये वीडियो के लाइक भी कर देम और दोस्त यार में ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।